कला सबु किछि सरी गला मोर ए कुआरी जीवन रास्ता भरोसा टिकक भी मरी गला। हे प्रभु भोलानाथ शंकर, हे भोलानाथ देवी पार्वती आसा देखी जाए होता भगिनी को मुँह की परी भोगुची नरकर चंद्रणा। प्रथमे मोटरू छड़ाई देल मोर आखि दुईटी को शेष तुम मन शांति है जे दुनिया रे मत गोटाए असती कलंकिनी सचाई देला। कलंकिनी हो गले मो पारुनी प्रभु सही पारुनी समाजर निंदा अपवाद भर्सना तिरस्कार मते अपवाद तिरस्कार मुक्ति कर दिया ठाकुरे मते तुम्हें मुक्ति कर देखिला ता बुद्धि की के कहीं तिरस्कार करियो बा तू तो जो वंश भाई गौरव तो भाई तो भी था बहुत गर्वित नहीं बा तो कहूची मोर एथिरे किछि भी भूल नहीं किछि भी दोष करिनी मु मोते तू विश्वास कर लो बा मु किछि भी दोष करिनी किछि भी दोष करिनी मु बोड़ा मोहि अलक्षणी तू आम वंश रे लगाई छु कलंक बा मु तो दाजी केबे नक्कर बिक्षमा नहीं मा मु तो हाथ चढ़ी रेउराई होची मु सत कहूची ले मा मु सती सीता कपरी सती सत्य सती अनुसाय कपरी सती लो मा वो सती कलंकिनी नुहे नुहे वो सती कलंकिनी हे जी मु मंदाकिनी तोर से कौन कथा रे भाष्य जीवेनी गोड़ा मुही बज्जा तुनी मु आज तो देहर किरोसिन ढाली निया लगे तते मारी देबी अच्छी दुनिया को देखे दे शपथ मार महतटा केते साढ़े छुमा से दिन माता कैकेयी दशरथ को दुईटी वर मागी प्रथम वर मागी प्रभु रामचंद्र जीवे 14 वर्ष वनवास मो पुत्र भरत राजा हम किंतु ताकर से उद्देश्य नथिला लो ताकर उद्देश्य थिला से कोड़े पक्षी मानकर कथा को बुझी पारुथिले पक्षी मानकर कथा को बुझी जानी पारिथिले तापर दिन अयोध्यार राजा सिंहासन जी भी बसिब तार कुआड़े मृत्यु सुनिश्चित एथिपाई से साबत मार कलंक को मुंडरे मुंडाई सबुदिन पठाई देते प्रभु रामचंद्र को 14 वर्ष वनवास मो पुत्र मरु पछे मो राम बची थाऊ तू कह माँ मुझे तू माता कैकेयी परी रखा चाहूँ ना मारी देवा चाहूँ मारी देलो हत भागिनी देहरे दुनिया लगे मारी दे मु तो देहर किरोसिन हाली निया लगे तते मारी देबी रहा बच्चा तोड़ी डाकुची मो भाई को भाई भाई कुआड़ गल बे
କିରୋସିନ ଡବାଟା ନେଇକି ଆସିଲ ସାଥିରେ ଡିଆସିଲା ମତେ ଆଣିଥିବ ଭାଇ ଭାଇ କୁଆଡେ ଗଲ ଯେ नहीं माँ मो तो तेरे सुनी साबा नहीं माँ मो तो तेरे सुनी साबा मंदा थोड़ा किरोसिन डबाटा तो ठीक जगह रखी नथिलु थोड़ा खोजी खोजी मु हालिया हेले हेटी आनिची ने थोड़ा घर द्वार फटौची डाकी डाकी ने हेटी भाई किरोसिन डबाटा मत कौन दउछ आउ मु कोन कर आ देहरे किरोसिन डाली निया लगे एटा को मारी दियो ना बे थोड़ा हेरा मु करि परिबिनी ना नारी हत्या मु करि परिबिनी थोड़ा नारी हत्या कले कोन हबो जानिचु जम्म नै कि गुह गदार पुरै घांटी दबो मोर हबनी तू ने करिबु ना नै मु निया लगे आ के लगायो भाई ओ अधिक होउछ घर भीतर पुरै ताला पकाई देबी थोड़ा इटा येडे खंडा खाई थोड़ा भाई भाई मानुनी मो आडे मते जाउछ ना छाड़बिनी ताहले आजो हे नहीं मामो ना लो बड़ चापाड़ छे सदी ब्राह्मण समान आज पैसा देखैलु तुम्हें एमती कंस पालटी जाओनी ना बे मु कंस नुआ बे कंस ही जाओनी तू पैसाटा देखैलु तू परा भाणी जी मोर बामुनी आनी मामो ए मामू ना सामू बे ते आज जम्मा छाड़ी नहीं मामो तो आज किरोसिन पकाई के अंडा पोड़ी दया करो आज जम्मा छाड़ी नहीं हबनी सुनी जाओ मो तो तेरे मामा झूले लोहा झूले जमा व्यस्त हनी रे माँ तू जमा व्यस्त हनी एमाने एमाने तोर आ कौन से क्षति करि परिबे नहीं मु आसी जाई रे माँ मु आसी जाई छी ए माए आसिलु एठारे टिके विश्राम नबु आसिलु आस रे माँ मंदाकिनी कौन हला एटा ताहाले तुमार असल रूप ना एमिति हिसाब रे तुम भाई चाखी चैली को धरी मो झीर देखाशुना कर तुम केमिति हिसाब तुम झीर देखाशुना कर ए तुष्टा नारी रख चुप रख तो से नाली देखी लो मंदई
ମଣ୍ଡାଲ ଇଏ ତ ସବୁ ଜାଣିଦେଲାଣି ଆକୁ ଲୁଚେଇକି ଲାଭ କଣ ବେ ସବୁ ସତ କଥାଟା ଗୋଟି ଗୋଟି କହିଦେ କହିଦେ ଏବେ କହିବି ହଁ ସବୁ କହ ଏବେ କହିବି ତ ଆଉ ହଁ କହିଦେ ସବୁ ଶୁଣ ତୁମେ ମତେ ବିବାହ କରିଛି ମୋ ଜୀବନଟା ପୁରା ନଷ୍ଟ କରିଦେଇଛ ମୁଁ ଠିକ ସେମିତି ଜାଳି ପୋଡି ନଷ୍ଟ କରିଛି ତୁମ ଝିଅର ଜୀବନଟାକୁ ଦୁଷ୍ଟ ନାରୀ ତୁମ ଭାଇ ଭଉଣୀ ଦୁହେଁ ମିଶି ଯେମିତି ମୋ ଝିଅକୁ ପୋଡ଼ି ଦେବା ପାଇଁ ବସିଥିଲ ଠିକ ସେମିତି ଆଜି ତୁମ ଭାଇ ଭଉଣୀ ଦୁହିଁଙ୍କୁ ମୁଁ ଜାଳିବି ଜ୍ୱଳନ୍ତ ଅଗ୍ନିରେ ଆଚ୍ଛା ମୁଁ ମଧ୍ୟ ଦେଖିବି ଆମ ଭାଇ ଭଉଣୀ ଦୁହିଁକୁ କିପରି ଜାଣିବା ସେ ଜଳନ୍ତା ଜୁଇରେ ଇଏ ଭିଣେଇ ବାବୁ ତମର ଆଉ ଧାମ ଅଛି ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ତଳି ଧଇଲାଣି ମୋ ଭଉଣୀର ଯୁବା ବୟସକୁ ଆର ଯିବା ଆସିବା କଣ କହିଲୁ ମୂର୍ଖ ମୋରି ଅର୍ଣ୍ଣର ପ୍ରତିପାଳିତ ହୋଇ ପୁଣି ମୋ ବଂଶର ସର୍ବନାଶ କରିବା ପାଇଁ ବସିଛୁ ଆଜି ମୁଁ ତତେ ନ କରିବି କ୍ଷମା ଆଜି ମୁଁ ତତେ ନାଇଁ ନା ତମ ସାହସ କମ ନୁହଁ ମୁଁ ଦେଖୁଛି ମୁଁ ଥାଉ ମୋ ଆଖି ଆଗରେ ମୋ ଭାଇଟାକୁ ଗାଈ ଗୋରୁ ଭଳିଆ ମାରୁଛ ତୋ ଆଖି ଆଗରେ ତୋ ଭାଇକୁ ମାରିଲେ ଯଦି ତୋତେ ବାଧୁଛି ତାହେଲେ ପ୍ରଥମେ ତୋତେ ମାରିଦେବି ମତେ ମାରିବ ମୁଁ ଆଜି ତୋତେ ଜମା ନ କରି ସେଇଠି ଦିଆ କହୁଛି ଠିକ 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 ହେଇଟି ଜମା ଛାଡେ ନା ତାକୁ ମୁଁ ମନ୍ଦାକିନି ତୁମର ସେ ନାଲି ଆଖିରେ ଡରି ଯିବିନି ଆରେ ମତ ବୁଡିଏ ମାରିବ ଏ ମନ୍ଦା ଆ ସାଥିରେ ଗୋଜା ମୁହାଁଟା ସାଥିରେ କାହିଁ ପାଟି କରୁଛୁ ଯା ସବୁ କାଚ ସିନ୍ଦୁର ଯାହା ସବୁ ରଖିଛୁ ସବୁ ଫେରେଇ ଦେ ତତେ ଗୋଟେ ଗୁଲୁଗୁଲିଆ ଟଙ୍କା ଦେଖିକି ବାହା କରି ଏଡେ ବେଲଜ୍ଜା ତୁ ଲଜ୍ଜା ଲାଗୁନି ତତେ ଭାଇ ଏ ସୁନାଟା ଦେବୁନି ଯୋଉ ବେକେରେ ନଗେଇଛୁ ସେଇଟା ବିକିଦବା ପଇସା ହବ ତା କାଚ ସିନ୍ଦୁର ହେରା ଦେଇଦେ ସବୁ ଏରା ରଖେନା ତାପରେ କଣ କରିବା ତତେ ଗୋଟେ ଭଲ ଟଙ୍କା ଦେଖିକି ପୁରା ଗୁଲୁଗୁଲିଆଟା ବାହା କରିବି ଆଉ ନାଇଁ ଭାଇ ଆଉ ଆଜି କଣ ଆଜି କଣ କି ରଜ ଆଜି ରଜ ସଂକ୍ରାନ୍ତି ଲୋ ଆଜି ଦୋଳି ଖେଳିବି ଦୋଳି ତମେ ବି ମୋ ସାଙ୍ଗେ ଦୋଳି ଖେଳିବ ତୋର ଆଉ ଅଛି ମୋ ବଉଳକୁ ବି ଡାକିବି ତୋର ଆଉ ଅଛି କଣ ନାହିଁ ମୋର କଣ ନାହିଁ ଦୋଳି ବୟସ ନାହିଁ ତୋର ବୟସ ନାହିଁ ନା ଏଇ ଗାଁ ଟୋକା ମାନଙ୍କ ସହିତ ମିଶିକି ଦୋଳି ଖେଳିବି ପେଲିବ କିଏ ତେତେ ତେତେ ପେଲିବ କିଏ ଏଇ ଗାଁ ଟୋକା ମାନେ ଟୋକା ମାନେ ପେଲିବେ ହଁ। ବଢିଆ ତାହେଲେ ତା କାମ ତୁଟେଇ ଦେ ତାର ସବୁ ଦିଆନିଆ କରି ଆମେ ପଳେଇବା ତମେ କଣ ଜାଣିନ କି ନା ଏଇ ଗାଁରେ ଯେତେ ଟୋକା ନୁହଁ ହଁ। ସବୁ ମୋରି ଘଇତା ଦୁଷ୍ଟା ନାରୀ କଣ ଦୁଷ୍ଟାରୀ ମୁହଁରେ ଲଗାମ ଦେ କହୁଛି ନଚେ ବୃଦ୍ଧ ହେବାର ବୁଦ୍ଧି ହଉନି ବାଡି ପଡା ପଡା ମତ ମାରୁଛ ନେ ତ ସେ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ଏଇ ଦେ ବେରା ହାତୁ ଏଇ ନେ ତୁମ ଶଙ୍ଖା ଏଇ ନେ ତୁମ ମଙ୍ଗଳସୂତ୍ର ସେଇଟା କାହିଁ ଦେଲୁ ବିକିଥାନ୍ତେ ଆଉ ରହିଲା ତୁମ ସିନ୍ଦୁର ହେରା ଦେଇଦେ ନାଲିଆ କଣ ହବ ଏଇ ନିଆ ଏଇ ନିଆ ତୁମ ସିନ୍ଦୁର ଦୁଷ୍ଟା ନାରୀ ମୋ ଭଉଣୀ କେତେ ସୁନ୍ଦର ଦୁଶୁଛି ଆଲୋ ସ୍ୱାମୀ ଥାଉ ଥାଉ ଯେଉଁ ନାରୀ ବିଧବା ବେଶରେ ବୁଲୁଥାଏ ତାକୁ ଏ ସମାଜରେ କଣ କୁହନ୍ତି ଜାଣିଛୁ କଣ କହନ୍ତି ତାକୁ ଏ ସମାଜରେ କୁହନ୍ତି ଗୋଟାଏ ବିଟପି ବେଶ୍ୟା ନାରୀ ଠିକ ସେମିତି ତୁ ହେଉଛୁ ଗୋଟାଏ ବିଟପି ବେଶ୍ୟା ଆଉ ତୁମେ ହଉଛ ସତ୍ୟବାନ ମହାପୁରୁଷ ନୁହଁ ଆମ୍ବ ଗଛ ଆଣୁଥିଲା ନା କି ଭାଇ ଓସାରିକି ମାରୁଛି ଦି ପଟକୁ ଓସାରିକି ମନ ଶାନ୍ତି ହେଇଗଲା ତ ଗୋଡ ନାଇଁ ମୋ ଭାଇ ତ ଗାଈ ଗୋରୁ ହଳ ମାରୁଛ ଆଉ ମନ ଶାନ୍ତି ହେଇଗଲା ଭାଇ ଆଉ ରହନା ଲୋ ଏଇଟା କି ବକର ବକର ହଉଛି ନାଇଁ ନାଇଁ ଆ ପଳେଇ ଚାଲ ଏବେ ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଏଇ ଗାଁ ଟୋକା ସହିତ ମିଶି ନା ମୁଁ ଦୋଳି ଖେଳିବି ତୁ ଯାହାକୁ କହିବୁ ସିଏ ତୋଠେ ଗଳେବ ସିଏ ତୁ ତାଠେ ଯା ବେଶ୍ୟା ନାରୀ ଖାଲି ଏକୁଟିଆ ଖେଳିବିନି ଏ ରାଜପୁରୀ ମଧ୍ୟରେ
तोर कौन स्थान नहीं चली जा जिते शीघ्र पारुछु मो अच्छा करू चली जा हाँ जाऊँगी आशा धरी कोनी ଏବେ ମୁଁ ତ ସ୍ଥାନ ପରିତ୍ୟାଗ କରିବି आछे ଆଉ ଏଇ ଗାଁ ଟୋକା ସହ ମିଶି ଦୋଳି ଖେଳିବି ହଲୋ ଯା ଆଉ ମୋ ବଉଳକୁ ଡାକିବି ମୋ ବଡ ବଉଳ ମୋ ସାନ ବଉଳ ମୋ ସହିତ ମିଶି ଦୋଳି ଖେଳିବେ କିନ୍ତୁ ତୋ ପାଖରେ ଆଉ ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ଚାଲ ଭାଇ ଚାଲ ଭାଇ आ बचे आलो तू नारी नुहे तो तू हेउछु गोटाए नाकुणी ମୁଁ ନାଗୁଣି मुखरे कही थाऊ मिठा मिठा कथा सही मुखर उद्घारण करू हला हला विषय आलो नारी होइनी अपरी चलुछु आज मोहर बसतु चलुछु आलो नारी होइनी अपरी चलुछु आज मोहर बसतु चलुछु तू ही बध करुछु आज मते बधैबाकू आज नारी भी मु दंडे गराई मलय छड़ाई भीतर पड़ाई ମତେ तोर इत्ते साहस तू पुणी मोर आखि आगे मो कन्या पर हाथ उठे ए राजपुरी मध्य तोर कौन स्थान ना जिते शीघ्र पारुछु जगह छाड़ी चली जा ଯାଉଛି हेलो जा ମରୁଥା ଏଠି କାଇଁ ଏ ମାଗୁର ନିଶୁଆ ଏ ତମ୍ପ ମୁହିଁ ଏଠି ମରୁଥାନ୍ତୁ ଚାଲ ଆମେ ଦୋଳି ଖେଳିବା ଆସ ଭାଇ हेलो जा ଆସ ବା ଭାଇ ମରିଗଲି ଭାଇ ବଞ୍ଚାଲ ମରିଗଲି ଏ ବଞ୍ଚା ଦୋଳି ମାଲିକ ବଞ୍ଚାଲ କିଏ ବାଲୁ ଭାଇ ଦେଖିଲା ମୋ ए बेलचा आज मध्य तोते पठाइबी तो भग्नी निकटे देखिबी किए से रक्षा करिवो मोहर हस्तरु आज मु तो राजा सतायु किए आपण किए से महात्मा मु हेउछि प्रभु भोलानाथ शिव शंकरंकर क्रोधाग्नि सृष्टि प्रभु नाम मोर वीरभद्र प्रभु प्रभु पठाइचंदी तुमरी निकटे प्रभु मु तुमरी मानको करिबी साहाय्य और ए पापी मानको करिबी विनाश राजा सतायु प्रभु कन्या मल्लिका को नहीं तुम्हें प्रासाद भीतर को जाओ मु ए पापी कथा विचार करुछि ठीक अछि आपण वाक्य को रक्षा करी मो कन्या मल्लिका को नेउ अछि वही प्रासाद मध्य को मां मल्लिका आश्रे मां सब मान अभिमान को पछरे पकई चलिया निकटे मोहर चली जा में प्रासाद मध्य को आश्रे बा आस निकटे